जाबे वो। जी बंधा गे वो। संकरी मा वो करौंदा संकरी। मोहनी, ते बड़ा खूबसूरत हस, गवी माँ से। होशियारी मारत हो। देबे कि नहीं? बाप रे, पूरा नहीं तो सोच बात। ऐसे एक ठन बात बताऊं? हाँ। तहूँ बने दिखत हस। अरे डौकी नहीं, डौकी बने बड़े। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा। मैं गरीब हूँ, मैं गरीब। ए डौकी, कहाँ हस रे? एती आ। ए डौकी, कहाँ हस रे? जल्दी आ एती। का होगे? दिन भर का चिल्लावत हस? जा पानी लेके आ मोर बर। पानी लेके आंव। अजीब जानवर है। ए ले धर। ए का ए रे? कामा के पानी लाय? छेरी मुते कस लागत हे। हाँ, छेरिया ल तो मुतवा के लाय हंव तोला पियाय बर। अइसे गोठियात हे, छेरी मुते कस लागत हे। बोरिंग के पानी टेड़ के ला साले। ओही म के पानी लाय हंव जाने, अउ तोला अगर नहीं मिठाइस ना तो दोबारा जाके तब पी के आ सकत हस। ये साले ऐसे बोलथे रे। ए डौकी, एती आ रे। का होगे? बइठ पहिली ए मेर। होगे, तैयार होगे? तो तोर आँखी नहीं दिखत हवय? त काम म कतका दिन जाबे? अच्छा, मतलब मैं अतेक पान के बर तो बहुत अच्छा दिमाग आ गे। काम म कतेक बेर जाबे, अइसे कहिके भारी पूछत हव। ए पूछे हस कि खाना उना खा डरे हस कि नहीं, अइसे कहिके। चुप चुप ले तैयार होगे, त खाना का नहीं बोजे होबे? जा डोकरा बीन के ला। समझे कि पहिली ले खा लंव एकदम से, अभी कुछु खाने लायक नहीं हंव। त रांधे काबर नहीं हस अभी ले? अइसे गोठियाथे भाई, बिहनिया ले उठ के सब काम ला अकेला करत हंव, तैं कुछु करवा ल धरथस, ए तिर बइठ के एला ला, ओला ला, अइसे कर, ओ कर, ए कर, अइसे के तो आर्डर के मारे मैं फुरसत नहीं हंव, तब तो काम करहूं, तब तो खाना ल बनाहूं। ओहो, बिहनिया ले उठे साले ले बोरी ल सीलत हंव तोर डब्बा बीने बर। इही म धर के लाबे डब्बा ला बीन के तेला। पहाड़ पेल दिए ना बोरी बस ला सील के तैं ह। अइसे गोठियाथे, चल तैं समझे मोर टाइम म। तोरे संसार म ए ले, ले, लेके जा ए बोरी ला। अरे एती आ रे। अब का होगे? टाइम म जाहूं कहे त साले, चल जा अभी। हे भगवान, ये डौका के दिन रात कलर कलर मैं का बताऊं। देख। हाँ, जा। बइठे रही तो घर में। अउ सुन, रांध गाड़ के रखबे, बता दिए हंव। जा, जा, डब्बा ल बीन के लाबे, सब्बे डब्बा ला। मोला अब का टेंशन साले, चल दिस अपन धंधा पानी म। अब मैं जात हंव ढाबा डहर, साग भात ला कोन रांधही? जात हंव एंजॉय करहूं। ए साले ला बाहरे घलो नहीं, बइठे बर रही। तोर दाई तो मर गे तोला छोड़ के, मैं फांसी म फंस गेंव। ए बेटा, ते सुन ना, ते इकर रहिबे आय, मैं ह डब्बा उब्बा बीन के आत हंव, ठीक हे? अउ झाड़ू उड़ू लगा देबे, ठीक हे नी? बोल ना बे। भगवान रे। साले अब साले भावा के बे। साले कमा के लात हंव तोला खवाहूं साले। बड़े मजा ये करत हस। चुपचाप बइठे रहिबे। अउ झाड़ू उड़ू लगाबे, समझे? अउ इकर बइठे रहिबे। ज्यादा हिलबे डुलबे मत। समझ गेस? जा रे भाई, टीना टापर बीन लेथंव, काबर मोर पेट के सवाल हे रे दादा। हाँ। जाहूं बजारे मिठाई लाऊं। का माल हे माँ कसम, जबरदस्त हे गई माँ से। अच्छा लगी। मइच मइच हमरो काम करो, ओ ह तुम्हार घर म बइठ के ऐश करत हवय। ए, रुक, रुक, रुक। ओला मैं देखे हंव, ओला मैं देखे हंव, मोला दे। तैं कोन मेर ले देखे हस रे? हैं? ओला मोर म डार दे, मैं नहीं जानंव। नहीं डारंव, समझे? मैं एला पहिली देखे हंव, आके बिना होशियारी मारत हव। देबे कि नहीं? बाप रे, पूरा नहीं तो सोच बारी बता दियो, नहीं तो ना मुटका मुटका पीट डरहूं तोला ही कना। देख, मैं जात के देवार हंव भाई, उसना मत करते हैं। त महूं देवारी न रे भाई, महूं आधार के हला सकत हंव। जा रे डौकी, परछिया मरबे रे, परछिया मरबे रे डौकी, जा रे डौकी। का तैं जादू करे। साले टूरा मोला कथे, भड़वा कथे, देख ले। ओकर दाई मरे 10 साल होगे, समझ में नहीं आथे। लेकिन ओला एक झोला देखे, माँ कसम, एकदम टनाटन हे। वो पड़ जातिस त घर में डौकी बन जातिस, अब मजा आ जातिस। चल देखत हंव, एको जो मिल गे त अच्छा बात हे। ओला पटाए के कोशिश करहूं, चल चलना चाहिए। ए गोरा बदन मा लाली चुनरिया। अरे, ई ले तो देखे रहो अभी। हाँ, ई, हाँ, पक्का है। पटाए कोशिश करूँ, जाथों ई डार साले में। अरे रे, अरे बोहनी हो गे, एक ठो डब्बा मिल गे, ऐसे मिले तो बढ़िया मजा आ जाएगा ईमान से। चार पाँच ठो, 10 ठो, 15 ठो, हाँ, हाँ, बढ़िया है। ए, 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 डब्बा, डब्बा मैं देख रहा। डब्बा तैं देखे तो मैं कैसे कर? अबे डब्बा मोर ए, समझे? ज्यादा दिमाग मत खराब कर, इतना मारूँ नहीं तो समझ में आ जाही, समझे? वो डब्बा में नाम लिखा है का रे भाई? अरे मैं दुनों आँखी ले देखों, समझे? तोला का बोलों? दुनों आँखी में देखथस, चार आँखी में देखथस, मैं का करँव रे भाई? ज्यादा बात नहीं करबे, समझे? मैं ज्यादा बात नहीं कर। ज्यादा बात मत कर, समझे? मारे मत करे जरा। का मारे नहीं? अरे, ते कैसे डाले वो डब्बा ला? डब्बा ला मैं देखे रहा। अरे। एरिया मोर ए, ते काबर एती आज महीने भर? अरे, ये तो मोर एरिया है रे भाई। अरे, ये मोर एरिया, समझ में नहीं आता तोला का तो। मारे मत करे, ज्यादा बोलत हँव तो। ए, ए, ज्यादा बात मत कर, चल निकल, चल यहाँ से। ले तो का कर लेबे रे साले? का कर लेबे, हाँ? ले तो रे साले, ले तो रे। अबे साले, एरिया मोर ए केहे हँव ना, तोला बता दे होते। ये भी नहीं यार, समझे? ए गुड़ाखुर के डब्बा तो मिलबे नहीं करे। हाँ, जा, जा बे, जा। हाँ। हाँ, जा। जात हन। और दोबारा नहीं आना है एती। हाँ, ठीक है। हाँ, चल निकल, चल। फिर मारे साले, ज्यादा बात मत करे कर, नहीं तो गाले गाले दे दूँ, ए गुड़ाखुर के डब्बा मोर ए सारा देखा। साले डरवा के भागथे साले। रुक रे, तोला बताहूँ साले, डब्बा गुड़ाखुर के उठा लिस हे, नेल पालिश से। उही ला दूँ। अगर दिख गई तो पक्का है। हाँ। ए हा कोन गाँव हरे बाबा? ए हर आय रामपुर। रामपुर है? हाँ। दार चाउर मिल जही का बाबा खाए बर गा? कुछु नहीं खाए। तो हमरे गाँव में नहीं मिलत हे हमी मन ला। तो तोला कहाँ ले देबो हमन? तुमन मोरे असन भिखारी हो गए हो का? हाँ, भिखारी का सवाल है वो। त एती बर ऐसे जगह बता तो गा, जेन जगह बनेच कन डब्बा उब्बा रहय, मतलब कबाड़ी उबाड़ी कोन कति फेंकाथे? कबाड़ी वो मुड़ा म फेंकाथे। ओ मुड़ा म फेंकाथे? हाँ। देती बर ले जहाँ पा जहाँ गा। हाँ, पागल बे, तीरे तीर जाबे खेत के। ले ना गा, रात कन के एकाक ठन रोटी होही तेन ला दे देना। रोटी घलोक तो नहीं बनाए आज। ये देख, अच्छा अच्छा मिलिस सामान ह गा। ये दे, ओ बाबा, ये डब्बा खूंटी मिलिस हे। का काल भी है पड़ा साले, टट्टी पोखर में सब मिले पड़ा। तो का करबे? सुन ना गा। हाँ? मोहू ला मिल जही का कुछु? हाँ, बीन ले ना, एती आके बीन ले। हाँ रे? हाँ। ऐसे तोर नाम का है? मोर नाम? हाँ? ऐसे का चीज? नहीं, इसलिए पूछत रहे, वो तोर नाम का है के? मोर नाम मोहनी। अरे मोहनी, हाँ। मोहि डारेस वो। हैं? ओ, बड़ा सुंदर, खूबसूरत दिखत हे, ईमान से कहा तो। सही में? एकदम खूबसूरत है। ऐसे एक ठन बात बताऊं? हाँ। तहूँ बने दिखत हस। अरे डौकी नहीं, डौकी बन जाई तो बढ़िया बात है। बड़ा सुंदर है, कहूँ ये मोर बाई बन जाही तो बहुत अच्छा हो जाही। ए वो। हाँ? के झो लोग लइका है तोर? मोर? हाँ? मोर दू झन लइका हवे। तो मोर एक झो है। एक झन है? हाँ। हाँ, बढ़िया है। हाँ। डौकी छोड़ के भगा लिए है। लइका भाग गए। दादा, तोरे छोड़ के भाग गए। का करबे, नहीं पता कैसे हो गए थे। एक झो टूरा हवे तो एक आका है। हाँ, कचरा फेंक दे, बीन ले। हाँ। टट्टी पोकार होही, मत बीन ले एला। नहीं, नहीं बीनत हँव ओला। हाँ। ओती अउ देख ले, एको ठो होही ते मिलही ते। हाँ, ए दे हवय, ए दे। हाय, मोर रूप के रानी। दे पार देख, हाँ, ए पार। हाँ, ते जे पार देखबे, तेती देख। मैं सिर्फ तोला देखों भाई, ईमान से कहा तो। का चीज? नहीं, डब्बा ला देख, बने धर के बीन ले। हाँ, मोला लगिस कुछु कहे। ओ, नहीं, कुछु नहीं कहे वो। त तैं काबर नहीं बीनत हस? बीन ना। नहीं, ते बीनत हस, मोला अच्छा लागत गो, ईमान से कहा तो मोहनी। हाँ। मोहि डारेस बाई। बाई? हमर भाषा में कथे ना बाई वो। अच्छा। ओ, अउ का? हो गे नहीं? हाँ, हो गे। चल, ठीक है, मैं जात हूँ ना। बाय कहत हस? हाँ। ए, किया? का हो गे? मोला पटा के सब डब्बा ले गेस। अब मोर से कब पटबे ता? तोर से? हाँ? छुछुंदरा नहीं तो, अपन सकल ला देखे हस, हैं? एको कनिक अच्छा दिखथस? मोर से कब पटबे कि कहत हस, पहले अपन सकल ला आईना में देख के आ जा, ओकर बाद फिर मोला कहिबे, ठीक है? मैं जात हूँ, बाय। हैं? बाय कहत हे? एला कैसो भी करके पटाय ल पड़ही, तभे तो वो लइका के महतारी बनही गा ईमान। कतना खूबसूरत हे, भगवान कसम कहत हँव, मोर से पट जाही गा ईमान से कहत हँव। मोर लाइफ में चार चांद लगही। ए मोहनी, मोह डरिस गा ईमान से। उधर जाना चाहिए। मोहनी। ओ मोहनी। जी बंधा गे वो, सकरी मा वो करौंदा सकरी। मोहनी, ते बड़ा खूबसूरत हस गा ईमान से, तोला देख के मैं मोहा गे वो। मोर बाई बन जा गा ईमान से कहत हँव। तोला कमा बर बिने बर नहीं जान दूँ, मैं बिन के लाहूँ अउ तोला खवाहूँ गा। सही में? बड़ा खूबसूरत हस गा ईमान से। फेर चुप तैं टार ददा, मोला कइसे लगथे, आनी बानी गोठियाथस तैं ह। अरे का आनी बानी के, मया के बात ला बतात हँव तोला, अउ का कहत हँव? अइसने मया के बात होथे? तउ का? मोर देख, तोर दू झो टूरा हे, हाँ। मोर एक झो टूरा हे, तीनों झन मैं पालहूँ अउ घर में बैठार के खवाहूँ। ये साले मोर बाई ह, 2 दिन होगे आए नहीं हे घर। कहाँ खोजँव एला? चल आथँव खोज के। मान जा ना वो। सही किथे। मोर डउका ल तो देखबे त मार दरुहा हवय, गंजा हवय, अउ ऊपर से मोरे तीरन काम करवाहे अउ मोरे कमाई म जियत हवय। एक काम करव का, महूँ ह एखरे कना चल देथँव। सही किथस तैं ह? सही में कहत हँव मोहनी। अउ तैं दारू थोड़ी पीथस? नहीं पियँव। अउ गुटखा खाथस? नहीं खाँव। सिगरेट पीथस? नहीं पियँव। नहीं पियस? हाँ, हाँ। त तैयार हस? हाँ। पक्का? साले डब्बा मन ल बिने नइ हे, एती नइ आए हे तइसे लगथे। कहाँ गंवा गे? खोजत खोजत साले करिया हो जाहूँ, मोर मिथुन कट्ठा बिगल जही। ओहो। ओ डहर गे होही। नहीं रे, कती गे हे साले, समझे नइ आत हे अब। ले जात हँव। अउ मोला बने रखबे ना, तोर साथ चल दूँ त? पक्का रखहूँ वो। अउ मोला अच्छा से खवाबे पियाबे ना? जे बोलबे ते आलीशान होटल में खवाहूँ तोला। अउ मोला महीना महीना में तैं घूमे लेके जाबे कि नहीं? पक्का लेगहूँ, सिनेमा लेगहूँ। लेगबे ना? अउ सिनेमा अमिताभ बच्चन के पिक्चर एक से एक लगे। अउ मोर बर कुछ चीज के कमी थोड़ी करबे? अरे नौलखा हार ले दूँ, ते काबर चिंता करथस वो? हाँ। हो। अइसने डब्बा बिन बिन के? हाँ, डब्बा बिन बिन के। हाँ। पक्का हे। देख, चोरी चमारी करते तो डर रहितिस। हाँ। काम करत हन, मेहनत के करत हन, काकरो का भीख तो नहीं मांगत हन। हाँ, तो एकर से मैं कमा के सब वो चीज तोला खुश रखहूँ हो। हाँ। पक्का तैयार हस मोहनी? हाँ, तैयार हूँ। पक्का? पक्का। का ईमान से? ईमान से। ऐसे? हाँ। हाय। हाय। I love you. I love you too. चल, जाओ, दूनो झन डब्बा बीनबो। हाँ, चल। चल, आ जा, आ जा, वो, आ, रानी। रानी वो, रानी वो, रानी वो, रानी वो। साले डौकी ह कहाँ गे रे? दिखबे नइ करत हे। लगथे दूसरा डौकी खोजे ल पड़ही। कहाँ हस रे? छोड़ रे, जात हँव दूसरा बनाहूँ।